Rahim, dear student from second year biology, today our topic of discussion is antagonistic muscles. वो स्टूडेंट दा एंटागोनिस्टिक मसल वही सता यानी हाँ मसल जगह दयोबल अपोजिट कार के ये दयोबल अपोजिट कार के ये दाम तो पता राज दाम को बॉडी की 650 मसल दी. There are 650 muscles in our body. Most muscle occur in pairs. ज़्यादातर मसल अगर जोड़े दी सीधी रखा जोड़े दी चीयों मसल अगर वंडीगी नुबल वतगज़ीगी नदी दा कार दा योबल सरी अपोजिट थी नदी दा मसल तुम सो एंटागोनिस्टिक मसल दा एंटागोनिज्म दा सतोई दुश्मने तो हुई यानी हाँ खलक जगह दा योबल अपोजिट कार के दा योबल अपोजिट चलेगी तो दा तुम सो एंटागोनिज्म और दा मसल तो बस एंटागोनिस्टिक मसल्स बस दा गोर मंगा दा सरी करी ची. There are 650 muscles in human body, most of which occur in pair. ज़्यादातर अगर जोड़ा की it giant these muscles work against each other by contraction. जिकम दे कि giant भी नो अल्तदा muscle कार के दियोबल खिलाफ contraction की. This relationship is called antagonistic. दाउदा का ताल्लुक तुमगे सो antagonistic और दागा phenomenon तुमगे सो antagonism. Student, the skeletal muscle has 3 parts. The skeletal muscle 2 parts थी 3 parts थी. No यो हम गदलता देखो राशा यो हो जब कम ज़ी कि दा muscle attached थी. No दागा attachment side तम गवा यो origin. यानी दा muscle हागा ज़ी चलता muscle fix लगी दिली यो attach हुई दा अडू को सरा ना ये तम गसवा यो origin. बल हाँ गज़ीद जब कम ज़ी कि दा मसल मोमेंट शो की हरकत शो की लेकिन बदी दी कि दा मसल से की हरकत शो की करा दी तभी हम सो इंसर्शन सो तो है इंसर्शन was the origin or the insertion पर मंस की दा ज़े चिकुम दी दा डबल शांति ज़े नहीं दी दा मंगक शांति तो दी जे तसोई दी जे तोई बेली सो तो ही बेली एक्चुअली खेट है तो ही लेकिन संग दा खेट बार तरह होती. The muscle hanga point चलता अगर fixed लगे इधर ही ना ये तुम वही origin सो तो वही origin जब कम ज़ी कि the muscle हरकत शो की the bone वही तुम का सो insertion और the insertion और the origin पर मंस की जिकम डबल इससे ही ना ये तो बस वे belly दा खबर clear शो तुम का दासी जो origin fixed region where muscle are attached how fixed point चलता muscle attached ना ये तो बस वे origin. Insertion, the end of muscle that move bone. The muscle हाँ इन जगह अडू के लिए हरकत वर्क ना ये तो बस insertion. Belly, the thick part between origin and insertion which contract. The origin or the insertion पर मंस क्या कैसे चलेगा contraction की या relaxation की ना ये तो बस belly. खबर clear शो उसे दगूरे example of antagonistic muscle. हमको बॉडी के एंटागोनिस्टिक मसल रोडीर ज़्यादा थी खुदा दो पकड़े कॉमन दियो दे बाइसेप्स और बल से ट्राइसेप्स दीजिए कि जो कम मसल दे दा दी तो बस वे बाइसेप दी साइड तो कम मसल दी तो बस वे ट्राइसेप्स ब्यादे क्वाड्रिसेप्स एंड हैमस्ट्रिंग मसल पदीजिए कि पथाई की दलते जो बड़ा कम मसल दी तो बस वे क्वाड्रिसेप्स दीजिए कि जो लांदी कम मसल दी आई तो बस वे हैमस्ट्रिंग सब होते hamstring muscle दी की वर्कड़ियम दी बस टूरिंग बाइसेप्स पर सब बेस होता हुई बाई वही दो होता यानी बाइसेप्स चिकम मसल दी दा स्केपुला सरा पर 2 पॉइंट बांधे origin देने से होता है बाइसेप्स और द ट्राइसेप्स आगा पर 3 पॉइंट बांधे दा अटैचमेंट पॉइंट सू दी आगा 3 दी ना ये तुमको सो है ट्राइसेप्स द बाइसेप्स 2 अटैचमेंट पॉइंट थी द ट्राइसेप्स 3 attachment point थी उस में वो बाइसेप द origin द ससर द स्केपुला द तबखे शदने द तसोई स्केपुला और द इंसर्शन चिकम दे के मोमेंट शो कि द रकम बोन सरा अटैच थी द रेडियस बोन सरा द अटैच थी रकम बोन सरा रेडियस द इंसर्शन पॉइंट सर अगर रेडियस थी द एमसीक्यूज दोबारा नोट की ट्राइसेप द origin ऑफ स्केपुला या डिफरेंट पार्ट्स थी द इंसर्शन कम बोन दे अगर दे अल्ना ये कम बोन दी अल्ना दा बताया दी ब्याम गली की ची एगोनेस्ट
اګونست څه ته وایو؟ نو موږ داسې چې د مسل دیټ از کنټریکټینګ، هغه مسل چې دغه کنټریکشن کیږي، لکه زه دا لاس داسې کوم که نه، نو دا مسل راغونډېږي که نه، نو دې ته موږ څه وایو؟ اګونست. د ده خلاف دا بل مسل چې دا ریلیکس کیږي، نو دې ته موږ څه وایو؟ انټاګونست. پوه نه شوې؟ چې د کوم مسل راغونډېږي هغې ته وایي اګونست، چې کوم ریلیکس کیږي نو هغې ته به څه وایي؟ انټاګونست، چې د هغه خلاف کار کوي. انټاګونست د مسل دیټ ریلیکس، هغه مسل چې هغه ریلیکس کیږي نو هغې ته به څه وایي؟ انټاګونست. فلیکشن څه ته وایي؟ یا فلیکسر. فلیکسر نو موږ لیکي بینډینګ مومنټ آف مسلز. لکه دا اوس مسل دی که نه، تاسو داسې کې دلته چې کوم انګل دی، دا انګل څه کېږي؟ دا کمیږي. چې کله دا بینډینګ موږ کوو د آرم ایټ ایلبو، نو دې دا انګل چې کوم دی دا څه کېږي؟ دا ډیکریز کېږي. نو دې ته موږ څه وایو؟ د بینډینګ مومنټ ته موږ وایو څه؟ فلیکشن. څه ته وایو؟ فلیکشن. او دلته چې کوم مسل دی هغې ته موږ څه وایو؟ چې دا فلیکسر دی. دا څه دی؟ نو دې اپوزیټ چې کوم مسل دی هغې ته به څه وایي؟ ایکسټینسر. کولاویږي. ایکسټینسر یا ایکسټینشن یا ایکسټینسر، strengthening of muscle. چې کله مسل هغه غځېږي نو هغې ته به څه وایي؟ دغه مسل ته به وایي ایکسټینسر. فلیکسر چې هغه راغونډېږي، ایکسټینسر چې هغه غځېږي. دا خبره کلیر شوه؟ بس سټوډنټ دلته مونږ لیکلي دي چې دا بره بایسپس دی، دا ټرایسپس دی. په دې پوزیشن کې د سټرینتن پوزیشن کې، په دې پوزیشن کې مونږ داسې لیکلي دي چې دا بایسپس دی دا ریلیکس دی. دا څه دی؟ ریلیکس دی. دا سټرینتن پوزیشن دی، سیده داسې. خو په دې پوزیشن کې دا بل مسل څه دی؟ دا کنټریکټډ دی. نو دې کنټریکټډ مسل ته به څه وایي؟ دې ته به وایي اګونست، او دې بل ته به څه وایي؟ انټاګونست. دا خبره کلیر شوه؟ اوس چې کله مونږ داسې کوې، دا لاس داسې بینډ کوو، دا لاس تاسو بینډ کړئ که نه مړه هسې داسې دې ریجن ته بیا څه وایي؟ تاسو خاندئ چې داسې مونږ کله بینډینګ کوو، تاسو جیم میم کوئ که نه، په هغې کې دا چل کوي، څوک دا چل کوي، څوک پکې دا چل کوي. نو دا بینډینګ دا خو په ډانسونو کې دا خلک خو ډېرې نخرې کوي که نه، په هر انګل بینډ کېږي. لکه خدای ظالمانو سزا به در پکې مات شي، خراب به شي. اوس مومنټ دلته چې کله مونږ داسې بینډینګ کوو نو بایسپس څه شي؟ دا کنټریکټ شي. دا څه شي؟ خو د دې دا مسل څه شي؟ دا ریلیکس شي. دغه قصه نو دغه ته موږ څه وایو؟ انټاګونسټیک مسلز. او الله دې نه کړي فرض که په چا باندې پالج اټیک وکړو نو بیا به ګورې مومنټ به بیا پرې بیا به ځي راځي هسې